कौन कौन सी मेरी बहन गाना गाएगी? आ जाए गाना, आप आ जाए। जी क्या हुआ, ये क्या हुआ, ये कौन आ गए हमारे पीछे? आप क्यों आई हैं? गाना गाएंगी? चले मेरी बहन खड़ी हो जाए। सबर सबर, मैंने क्या सबर सबर, आ जाए। और कौन कौन है? जी एक्सक्यूज मी, आप मुझे कह रही हैं कुछ? अच्छा जी जी हाँ, गानो केरु केरु ॻाईंदो, कहिड़ो आहे जेको सुरी? हीअ अधी घणो करे सुठो गानो ॿुधाईंदी। हा, रुगो थी खिले, रुगो थी खिले, रुगो थी खिले। मुड़ुसु आयो अथई गॾु? हा, न आयो, तॾहिं त खिली पई थी, न त किथां खिली आहियाँ। बॉयज़ में कौन कौन गाना गाएगा अच्छा सा? आ जाए मेरी बहन। बॉयज़ में हलिया हलिया। एनेक्स होम अप्लायंसिस वारनि जे ताउन सां ही सेगमेंट आहे। हाँ भाई, गाना कौन गाएगा? आ जाओ, आप आ जाओ। क्या करें क्या करें, क्या है? गाना गाएगा? आ जा आ जा, हलिया साईं हलिया। वार काॾे वई चाचा? हा, सफ़ा ईअं एयरपोर्ट ठाहे छॾियो अथई, ज़बरदस्त। हाँ जी, एनेक्स होम अप्लायंसिस वारनि जे ताउन सां ही सेगमेंट आहे। अपने बच्चे संभालें, यहाँ पे गुम हो जाते हैं, फिर पता है क्या होता है? फिर बोलते हैं लहे बसरन जो पाप कोने, मेरा बच्चा तो करोड़ों का था। मेरी बहन, मेरे बच्चे को संभालें। तो खैर, माइक दें। एनेक्स होम अप्लायंसिस वारनि जे ताउन सां ही सेगमेंट आहे। अदी मुंहिंजी, छा नालो आहे तुंहिंजो? हेॾा थोरो हिते बीजांइ। जी, मुंहिंजो नालो डॉक्टर आयशा है। डॉक्टर साहब आ गई है हमारे पास। तो डॉक्टरों पे में जो मैंने मैंने बताया, वो सही बात थी। कभी ऐसा हुआ है कि मरीज वो कोई कार्ड देने आया हो इनविटेशन का? नहीं, ऐसा नहीं ऐसा हुआ। कुछ नहीं हुआ? ऐसा नहीं हुआ। आप पूछती हैं पहले, क्या बीमार है तू? नहीं, बीमार नहीं, है? ऐसा कुछ भी नहीं। तो क्या, चले बताएं, क्या कौन सा गाना सुना रही हैं? जी, वो आलमगीर का है, मैंने तुम्हारी गागर से। वाह वाह, ओए ओए, हाँ अच्छा जी। आज हमारे टीम में अजय हमारे साथ है। अजय के लिए जोरदार तालियां हो जाए और अजय को दिखाओ भाई। अजय हमारी टीम का मेंबर आज से बड़ा है, तो अजय के लिए जोरदार तालियां। जी जी, डॉक्टर साहिबा। शुरू करो। कोई ऐसा गाना सुनाए कि ये मरीज ठीक हो जाए जी। मैंने तुम्हारी गागर से कभी पानी पिया था, प्यासा था मैं, याद करो। ओए ओए। सुन लो जरा हो गोरी, तुम शर्मा के थोड़ा सा बल खाई थी, वो दिन याद करो। मैंने तुम्हारी गागर से कभी पानी पिया था, प्यासा था मैं, याद करो। सुन लो जरा हो ओए ओए। गोरी, तुम शर्मा के थोड़ा सा बल खाई थी, वो दिन याद करो। वाह, अच्छा, वैसे मेरा भी फेवरेट है ये। क्या जबरदस्त गाना है। हाँ, ये कभी हम हाँ शुरू करेंगे। हाँ जी, अस्सलाम वालेकुम। फरजाना है मेरा। जी? फरजाना नाम है मेरा। फरजाना नाम है आपका। वो क्या कहते हैं, कहाँ की डॉन है आप? कौन से इलाके की डॉन है आप, जहाँ पे पुलिस भी नहीं आती? हाँ, डरती है आने से उन गलियों में जहाँ आप होती हैं, ऐसा नहीं, कुछ है? ऐसा कुछ हमें तो नहीं। लग रहा है कि आपकी आवाज में ऐसा। फरजाना खान, ओके जी। फरजाना, क्या सुना रही है मेरी बहन? मैं कसीदा सुनाऊंगी। जी? कसीदा सुनाऊंगी। सुनाए, बिस्मिल्लाह। हो लाल मेरी पत रखियो भला झूले लावण। धमाल है जी। हो लाल मेरी, हो लाल मेरी पत रखियो भला झूले लावण, सिंदरी दा सेहबड़ दा सखी शाहबाज कलंदर, दमादम मस्त कलंदर, अली का पहला नंबर, अली का पहला। हो लाल मेरी, हो लाल मेरी। वाह जी वाह, माशाल्लाह, सुभान अल्लाह। उधर मेरी बहन को दे दें। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कैसी हैं आप? ठीक ठाक हैं? अल्हम्दुलिल्लाह। सब सेट? किधर जा रही हैं? हेलो, कादे किधर? ये होती है डॉन। हाँ, गाना गा लिया, अब चलो, कोई चीज नहीं चाहिए, हम जा रहे हैं अपने इलाके में। हाँ, ये होते हैं डॉन। वाह मेरी बहन, वाह, कमाल। जी मेरी बहन, क्या नाम है आपका? सना। सना, कहाँ से आई हैं? शाह फैसल। उधर तो बड़ा हंस रही थी, इधर क्या हो गया आपको? शाह फैसल से आई हूँ। शाह फैसल। चले सुनाए कुछ। मौला अली की शान में। बिस्मिल्लाह। बोलो हैदर कलंदर अली अली, बोलो अली अली, बोलो अली अली, बोलो हैदर कलंदर अली अली, बोलो अली अली, बोलो अली अली, जिससे राजी खुदा, जिसे राजी खुदा वो है मुश्किल कुशा, बोलो अली अली, बोलो अली अली, बोलो हैदर कलंदर अली अली, बोलो अली अली, बोलो अली अली। क्या बात है, क्या बात है, माशाअल्लाह जी, सुभान अल्लाह जी। मेरी बहन, छा नालो आदीअ जो? कायनात। कायनात। आपको पता है मेरी बेटी का नाम है कायनात। अरे आप खुश रहें, आबाद रहें। और मेरी बेटी अब देख रही होगी कि पापा। हाँ, तो thank. आपको पता है आप हमें, बल्कि हम सिंधी में बात करते हाँ हैं। जी जी बिल्कुल बिल्कुल, हाँ बिल्कुल। असां तव्हांखे ॾाढा लाइक कंदा आहियूं। Thank you भेण। उन खां पोइ असांखे तव्हांजो चहिरो ईअं लॻंदो आहे, असांजो तव्हांखे ॾिसंदा आहियूं ईअं लॻंदो आहे त असांजो मामू आहे। मामू आहे? मामू आहे। मामू किथे आहे उहो? उहो नवाबशाह में आहे। नवाबशाह में आहे। जी। अच्छा, मां तव्हां मुंहिंजी भाणेजी आहियो, ठीकु आहे? जी। पर कायनात मां ॿुधायां न तव्हां ॻाल्हाइण जो तरीक़ो उहो ई आहे, मतिलबु हर क़िस्म सां ईअं ई लॻंदो तव्हां आहे त नवाबशाह मां आया असांजो आहियो? मामू आहे। जी। चले तव्हांखे welcome था कयूं दिलि जी गहराइयुनि सां, ऐं आउं उमेद थो कयां तव्हां एनएक्स जो ही गीत सुठो गानो ॻाए त खटे वेंदा, ठीकु आहे जी। जी ॿुधायो। हो लाल मेरी बात रखियो भला झूले लालण, हो लाल मेरी बात रखियो भला झूले लालण, सिंधड़ी दा सेवण दा शहबाज कलंदर, दमादम मस्त कलंदर, अली दम दम दे अंदर, हो लाल मेरी। वाह मेरी भेण, वाह मेरी भेण, वाह मेरी भेण। त सभ खां पहिरियां अदियूं असांजो मुक़ाबिलो करे वयूं आहिनि। एनएक्स होम अप्लायंसिस वारनि जे ताउन सां ही सेगमेंट हो। अदियुनि जो फ़ैसिलो तव्हां कंदो, जल्दी जल्दी मूंखे ॿुधाईंदा त सभ खां पहिरियां ही जेको मुक़ाबिलो आहे कंहिं खटियो आहे। सभ खां पहिरियां मुंहिंजी डॉक्टर साहिबा ॿुधायो, मुंहिंजी भेण अदी, ही अदी। चलिए बहुत शुक्रिया जी। विनर हमारी है डॉक्टर साहिबा। डॉक्टर साहिबा, एनएक्स होम अप्लायंसिस वारे जे ताउन सां ही सेगमेंट तव्हांखे ॾिनोसीं, महिरबानी। बायोकोस गोल्डिश ब्यूटी क्रीम जो ही तोहफ़ो तव्हां सां गॾु वेंदो, बायोकोस cosmetic beauty cream. Thank you very much Adi, thank you.